तो खेसारी लाल यादव अपन गाना लेके आगे बढ़ भैया जादू जी के झंडा 2। लेकिन ई गाना भैया बवाल मचावता। 8 घंटा में 1 मिलियन डायरेक्ट भैया व्यू पहुंच गई बा। लेकिन कहे वाला कहता ई कि भैया जब 8 घंटा में 1 मिलियन व्यू पहुंच जाला तो एक दिन में 4 मिलियन व्यू पहुंचला के बाद गाना ब्लॉकबस्टर और भोजपुरी इंडस्ट्री में एकदम सुपर हिट हो जाला। कहे वाला इहो कहता कि पावर स्टार पवन सिंह के काहे रूसेलू गाना ना अइला के कारण खेसारी लाल यादव के ई जौन यादव जी के झंडा आइल बा ई गाना के व्यू भागल बा। काहे से कि पवन सिंह के गाना पोस्टर डाल के खाली रिलीज करके छोड़ दियल गइल बा। पावर स्टार पवन सिंह के 5 दिन से पोस्टर डाल बा लेकिन काहे रूसेलू गाना अभी तक नहीं खे डालल। खेसारी लाल यादव के गाना के ये खूबी बा भैया कि खेसारी लाल यादव इसमें नए रूप में अपना दिखाए हैं जलवा। काहे से कि भैया सबसे ज्यादा अगर गाना कहल जाए तो खेसारी लाल यादव बहुत ज्यादा मात्रा में गावेलन और नया लुक में अपन खेसारी लाल यादव एमे जलवा दिखैलन। लेकिन कहल इहो जाता कि खेसारी लाल यादव के ई गाना पर इतना विवाद होखे वाला बा भोजपुरी इंडस्ट्री में और बिहार में खास करके कि भैया ई यादव एगो समुदाय के लेके खेसारी लाल यादव गइले बड़न, यही के चलते पूरा एकरा पर कंट्रोवर्सी होखे वाला बा। तो भैया तोहन जना एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइए कि का खेसारी लाल यादव के ई गाना ब्लॉकबस्टर हुई या पूरा विवाद ये गाना पर छिड़ी।